अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। म्यूजिक बाय छपरा में गइल रहनी कुछो नहीं भइल रे, आरा के लोग से न छुटल देह के मोइल रे। हाय हाय छपरा में गइल रहनी कुछो नहीं भइल रे, आरा के लोग से न छुटल देह के मोइल रे। मार डाल ले लहंगा उघार के, लहंगा उघार के हवा के हवे सखेला रे। अच्छा जिला मोतिहारी लगी तो भतारो कई हवा के हवे सखेला रे। अच्छा जिला मोतिहारी लगी तो भतारो presented by SS Films मोतिहारी। चढ़ल जवानी मोर मारेला धारे, हमहू देखल चाही शॉर्ट शॉर्ट। अरे शॉर्ट ना रे, अरे काहे ले ओए हाय जान के तोरा न कबा परवा रे। कोने दे आज चित पट पट। अरे तनी कर देना रे। ओके दीवाना बटे लोगा हजार रे, लोगा हजार रे। हवा के हवे सखेला रे। जिला मोतिहारी लगी तो भतारो हवा के हवे सखेला रे। जिला मोतिहारी लगी तो भतारो पागल जिला मोतिहारी लगी तो भतारो। नइखे बुझात का हो गिरजस बिहारी। देखेला हो ये पकड़ कर। अरे पकड़ ना, दूरे रहा। आए हाय साचो में रत्न से हमसे जइब तुहारी। एकदा तू अखरा में लड़ लड़। अरे चल एक बार हमरा साथे हो जइब बेहोश हिलीदार रे, हिलीदार रे। हवा के हवे सखेला रे। जिला मोतिहारी लगी तो भतारो हवा के हवे सखेला रे। जिला मोतिहारी लगी तो भतारो।